भोजपुरिया समाज के प्रणाम आदाब। रउआ देख रहल बानी नारायणी न्यूज़ आ रउआ साथे हम बानी संदीप त्रिपाठी। पूर्व केंद्रीय मंत्री आ भाजपा नेता आरसीपी सिंह के साहेबगंज में स्वागत कइल गइल। पूर्व मंत्री एतवार के पटना से साहेबगंज होके मोतिहारी जात रहस। पार्टी नेता रामनरेश मालाकार नीम चौक का लगे आरसीपी बाबू के अंग वस्त्र ओढ़ा के सम्मानित कैलन और ललित कुमार गुप्ता, अधिवक्ता विनोद कुमार, राकेश मालाकार, मनीष पासवान, विपिन मालाकार, अरविंद सिंह, गुड्डू सिंह, रमेश पटेल माला पहना के स्वागत कैलन। रउआ सभे नारायणी न्यूज़ के लाइक करी, सब्सक्राइब करी।